ABCD बोल के दरवाजा खोल के, माया रस घोल के, हल्लो हल्लो बोल के। ABCD बोल के दरवाजा खोल के, माया रस घोल के, हल्लो हल्लो बोल के। छेड़े तोला रे अपन जान के, जिंदगी के संगी तोला मान के। कर ले भरोसा अपन जान के, जिंदगी के संगी तोला मान के। कर ले भरोसा अपन जान के। ABCD बोल के दरवाजा खोल के, माया रस घोल के, हल्लो हल्लो बोल के। छेड़े तोला रे अपन जान के, जिंदगी के संगी तोला मान के। कर ले भरोसा अपन जान के, जिंदगी के संगी तोला मान के। कर ले भरोसा अपन जान के। ऐसे कर देवो आके दिल थाम ले, न जानन देवो माया गांठ बांध ले। ऐसे कर देवो आके दिल थाम ले, न जानन देवो माया गांठ बांध ले। देख ठुमक के आजा आजा गोरी, माल मोरे काना गोरी हबस तह भोली। देख ठुमक के आजा आजा गोरी, माल मोरे कहना गोरी हबस तह भोली। ABCD बोल के दरवाजा खोल के, माया रस घोल के, हल्लो हल्लो बोल के। छेड़े तोला रे अपन जान के, जिंदगी के संग तोला मान के। कर ले भरोसा अपन जान के, जिंदगी के संगी तोला मान के। कर ले भरोसा अपन जान के। तोरे आवो तहा गोरी मान ले, भैया हो गे हवो जिंदगी तह मान ले। सैया तोरे आवो तहा गोरी मान ले, भैया हो गे हवो जिंदगी तह मान ले। माल तह रोम रोम में रज बस गे गोरी, घूम घूम के डोल डोल के लाहू तोर डोली। माल तह रोम रोम में रज बस गे गोरी, घूम घूम के डोल डोल के लाहू तोरे डोली। ABCD बोल के दरवाजा खोल के, माया रस घोल के, हल्लो हल्लो बोल के। छेड़े तोला रे अपन जान के, जिंदगी के संगी तोला मान के। कर ले भरोसा अपन जान के, जिंदगी के संगी तोला मान के। कर ले भरोसा अपन जान के। ABCD बोल के दरवाजा खोल के, माया रस घोल के, हल्लो हल्लो बोल के। छेड़े तोला रे अपन जान के, जिंदगी के संगी तोला मान के। कर ले भरोसा अपन जान के, जिंदगी के संगी तोला मान के। कर ले भरोसा अपन जान के, जिंदगी के संगी तोला मान के। कर ले भरोसा अपन जान के, जिंदगी के संगी तोला मान के। कर ले भरोसा अपन जान के। हाय आपकी आवाज़ ही आपकी पहचान है। यदि आप अपनी आवाज़ को
एक नया आयाम देना चाहते हैं तो चले आइए मल्टी ट्रैक डिजिटल रिकॉर्डिंग के लिए AVM ऑडियो वीडियो स्टूडियो, खबतराई, रायपुर 9301523929 9329698047। प्रोग्राम के लिए संपर्क करें छत्तीसगढ़ी लोक कला सांस्कृतिक मंच मोर गवई के फूल, ग्राम भिंभौरी, बेरला, बेमेतरा। संचालक उत्तम कुमार देवांगन। मोबाइल नंबर 9926402793।